बहुत दिन ही तो घड़ी बाप रे बाप कितना नेवता कोनी नेवता तो करे भुला गयो नहीं कि घर हूँ दुआरे जाए के बा अब एकदम दिमाग अस्थिर भइल बा बहुत ही तो कहले बनी बहुत पूरी खैले बनी तो अपन गांव के कुछ बातें अलग बाटे दूसरा गांव में जेबो तो बानर बनचर लेखा जेहर के मन करी तेरे बैठल तोरा के पूछे वाला बा कि कहां तार घर बा कहां तार दुआर बाटे बाप रे अपन आदमी तो इतना बेरा हो कितना हंसत खेल खुशहाल रहना उतना टाइम पर नहीं तने कहा अरे राम हरा हाय देखा काजी ए का बड़ा अस्थिर आके बैठल बनी तो का करी अस्थिर ना बैठी तो कौन जी में हमार कमा में बाटे मल नेवता है कारी होइए गइल अब जनते बड़ू की खेती बाड़ी के समय धीरे धीरे आवता बाद बिया डालाई अब धीरे धीरे बियाड़ा पटावल होता घास उस जाम जाई जोताई एक अच्छा से कर बाद में अपन पानी अबे अगला महीना से जाके कबो बिया नहीं 25 मई बिया डाले लगी बिया पट लगी जोताए लगी रो भेटा गोनी बड़ा जगह है पजी तो का दिक्कत बा तनी हमरो के दिन है अपन हमरो के दिन है अपन हां हम देता नहीं तो गजब बाड़ू हमार काले बुझा के अपन मरद के लो हमारा भी फालतू थोड़े बा अब मर्दे के लेबे करे तरह वास्ते मांगती अब बेसी नहीं खे ना बेसी रहेला कि दिहाला से आदमी देलन कि नहीं लो बेसी कोई कहला कि नहीं हमार कहां बेसी फालतू बाटे देखो हमारे भर बटले बा तो तारे कहां न दी अब काजी मुंह खोल ले हनी देखिए जे कोई बाव नहीं हाँ। रही तो कोई ले मांग लेती बाकी रउए बानी कथा जतरा पे भेटाइल बनी ऐसे कहनी कि जो हम मांग ली रउए से अच्छा हमारा पसंद बता के तो आई हैं अब मैंने रउए पसंद तबे तो कहता नहीं कितना चिकन चकन सुगर बाटी चिकन चकन सुगर बा हां तारे के लौको तो बका काहे हैं लौको तो तबे न कहनी हां ये मदे पैंट कुर्ता कुल पहरले बटले बनी जना तक की लेंस लगा ले बिए का करे के लौकता काले न लंगोटा पहिर के आई कार वो सोचता नहीं जी जाई ता तई सिवा घर हम बेइज्जती हमर कोदी का सोचता नहीं कहो तू लेंस लगौले बड़ू का के मन देख ले तू काहे ना देख ले देखी देखे वाला चीज आदमी देखी है ना देखी दे दी हां हे जा दी तब कहां देब चलो तब भूसलवा में दे दे तारे के भूसौल में देब हां पहले क्या देता का भेजा लेबू तो दिक्कत न बा बताओ। लाज लगी तोहरो लाज लगी भूसौल में आर अच्छा रही ना हमरा लाज लगी ना तारा लाज लगी चलो हो जे दे देते ले लियो पने के चल जइहो का हो काजी का मांगतड़ू पूरा चिकन चकन मांगतड़ू हां चिकन चकन मांगतड़ू हां तो गजब बनी जा कहत का मांगत चिकन जे मांगेला हमार वाला ले ला एगो हमहू ले ले बानी देखो तारा से तो कोई मंगले ना हम मंगले हनी यहाँ से तो तू खुद हमारो ले ल का देब तू हमारे पसंद बा ओकर खराब बा ओकर ले लो हमहू पूरा छील छल के लिए हां छील छाल के ले आइल बाटे इहो गजबे बड़ा उ छील के ले आइल बा चिकन का के ले आइल बा ले लो करे नहीं देखी उ मजाक करत रह न सही रहो उनका संगे संगे मजाक करत रहता नहीं हम बुझत नहीं कि तू का मांगत रू देखी अब सवेरे के टाइम बाटे हैं हां बड़ा तो उनको प्यार मोहब्बत एकदम बा हो धोले धावले होखबे ना करबू ना सोचे तड़ू के यही बहाने आइल बनी तो साफो क के जाइब रवा ना के निकल का जी रवा पर रही सब किरौनी चल नहाई न आवे तो मुंह धोतनी मुंह धोले के बाद खुला करब कर बाद में नहाइब ऐसे दी दतुआ नहीं हम दतुआ मांगता है और कुछ मांगत नहीं हम थी बुझत रहलही कि कहत रह कि चिकन चकन बाटे तो कैल बानी ओके छोड़ा उधर तो ओका दही में पिलवा घुमता सा दे दे तू रे
ई कहां से ले ली अब हम? ओकर खराब बाटे। ई कहां से लेके आइलो हन? स्पेशल ये हमारा स्पेशल रख ले के चलेला ई कमी ना होला एकरा भेरी कोई गो रखले बाई। कहबू त दे ही बा आना कहू त ना दी। ना देखिन जा। एते दे दी फिर के हमरा के दतुवन के आइल बानी बुझा गइल। आ दतुवन चढ़ के के? तुरत हइए ना रो भेटा गुन जा अगर ले ले बन त दे दीन दे जा। दे दे निकाल के गलती से ना तो ना हमू तो दतुइनिया ना कहतनी दे दे निकाल के दे दे। त हम रवा से का मांगत रहनी? कौन और दूसरा चीज थोड़े मांगत नहीं। ले लाओ। कुत्ता के बा एकदम ले लाओ छील छाल के लिए देख। अरे हां जी छील छाल के लिए बा। छील छाक त ली आइल काटा बानी कुछ मगर भइए नहीं खे। बाकी काहे टेढ़ मेढ़ बा? अरे सबकर सोझे थोड़ा रहेला कुछ टेढ़ो रहेला कार वो मजाक करतन कि राजा ई करतन? सरिया ना कि सोच रही ई पेड़ पौधा जान तो लू जेहरे जगह मिलेला तेहरे शाम के तोरा लपकत हेत रे टेढ़ मागुच रहेला। तोहरो दिमाग काम करत नहीं खे। चलिन जा हम तो जान कि अच्छा खासा वो सब मजाक कर लेसन जना। तो तू का बुझलू हम ये कम ना बुझले कि हम ही मजाक करतनी। होइन जा जहां कहानी तक ना की- पहुंचे के तहां तक पहुंचने जा। कौन त हम ही तो नहीं पतन की समाजा ले लाइन बाकी वो सब हमारा तो हमनियो के मजा ले ले लहिन जा। तू ना जल हो मैं तोन ची मजा ले त ई केतना लिहन जा अब ये पूरा ले लही ना जा हां केहू के जन्म करियो ना होला। हां बाकी कुछ भी कहीं जा वो सब अच्छा खासा मजाक करतनी जा। ए दुनिया में कुछ धइल बा ना, जब जी तो तक बात जिए कर के बाद तब तक मजाक कर हंसो बोले कर बात तो खुदे परमेश्वर के ऊपर चल जाए। देखो तनी एक त नींद नहीं के पूरा होखत शाम के सुता त आदमी 12-1 बजे जान तो जागत आदमी बिहान लगे इतना धूम धड़ाका से शादी बियाह करत रहो सुनो कि हर गांव में 5 गो बियाह है बा। ई तो कोई अपन बैंड बात बाजा नहीं। बाजता तो कोई डीजे बाजता। कहां नींद पूरा होता बिना 1 बजे के पता नहीं। बाद आ वही में दूसरा में इतना गर्मी होता कि पूछी मत। तो रात भर जगले बीत जाता ना जागो त मन लाइन के वे हाल बा कुछ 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 कटते रह जाता यार शुगर कितना हवा बता मन करता कि तो से कर जाए लगा के सु दे दिया हां। अभी कांटा में का सुतम नींद- धस हो से जाई कहीं त काम गबड़ा जाई। देखी नींद कट कुछ ना देखेला। हां आहा सही में सुततड़ी सुतो त तो ले जाके सुता दे। नहीं जी जात नहीं मुंह धोई नहाई बा तब चुपचाप सुतम। चल आई भूसौल में का देवर जी ओकरो में अच्छा नींद लगी एसी ले कम ना मजा आई ओकरो में। दुआरिया पे मुको के सुतब एकदम हवा जाई झरा झरा एकदम तबे ना कुकुरे से टंगरी उठा दिया सन। हां का करी तो तू मुंह बादी हां कौन खराब बा का जी देखिन जा मजाक बहुत कर लिन जा ये ताने में देखत लगन में कोई भेटाते नहीं की सब कोई ये हितई में गइल बा कोई हो हितई में गइल बा त हितई में के मेरा नु ये हितई में आइल बा का कर जाओ त ना ई लगन बा कपार पे एकदम इतना नेवता चचड़ा के पड़ल के पूछबे मत करी। अब लास्ट लगन हो गेल बा बाकी आदमी सोचा था कि जातन छेना रसगुल्ला खाए जाता नहीं पूरी बुनिया खाए जाता अच्छा नहीं। के को खइलू हो तुम अरे खा जाता छेना रसगुल्ला कहत नहीं जितना आदमी खाता नहीं देखत करता ना नहीं, देह बहुत- गला लेता गाड़ी बाकी लामा का ने घस बनाओ खाली गोल के बनाओ तड़स ए तो जान लमका नि घस बनावत न कि ढेर न ओकरा में लगता यही से बोल के फरिया देता सब। खा लमका लामा का जौन बाला छेना मार रहल न तो कोई की गुलजामुन गुलजामुन गोल गोल रहल जामुन त लाम बनावेला स छेना बनावेला स छेना में लामा का ना बनावे न सहता हता। करिया वे लमका गुलजामुनिया करियवे तोरा के पसंदे वाला बता अरे ई मलपुआ खइन पहले मलपुआ बनात से अब कहां मलपुआ बनात स। ए देखिन जा हम गोल घूमे लागो काहे से कि हमारा किए हां तो जान त इहो लगन के सामान खा के न देखले कैसन हो गेल बड़ी लाल लाल हो गेल बड़ी देखत रे। अब जीरो वो सब मजाक बोरी हां तो भर हितई में खइले बड़ी दबा दबा के हितगन के हाथे यही से न ऐसन हो गेल बड़ी। अरे चले तो हरना तो हम ना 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 बैठी जा रे वो सब जान तड़े इहो ढेर रंगीला कर ले ई जाने ला कि गांव घर में हम ही ढेर मजाक कर जाई न जा हमनियो के मजाक करी न जा कोई हमनी के हरा दी ना कोनो चीज में मजाक में चाहे कोनो चीज में। कोनो काम होखी हां ई जान तड़ी कि हम ही खेलल गोइया माने हम तोहरो से खेलल गोइया बन जे तारा पता ना होई ना जा हाँ। तो के पहिले बड़ा रेलत रहली रेलत रही तो वही से हम ठेल ठाल के ढेर दूर ले गुरनी नहीं तारा पते नहीं खे जान तड़े ई जंत्र के हमारे छास पर चढ़ावेला अरे हमनियो के पुलंगी पर चढ़ा दल जाई कि झकऊ त झाए बरी भाग जाएगा पर पुलंगी पले हां भगियो जाई हां लवट जाऊ आ कहिया करे के दूसरा दिन बतावल जाई। चल घरे अब खाना वाना खा मुंह चल चल मुंह धो दल जा नहा ल जा तब कर बाद में जौन तो तीन ले नहीं तो दे देनी बरस हम जाते नहीं अब ले तब न धो काहे के उ त हमारे चक्कर में पड़ गेल के अपन वाला दम कल के ना मुंह में डाल देला तो ना देला है हाँ। ना डालले रही ले नहीं तो ई तो बात ठीक कहले चल।